अस्सलाम वालेकुम दोस्तों, प्रोग्राम सरणसरिया पांध में कच्छ भुज इंडिया खान जलाल समूह जो इंतखाब मौलवी हाजी अहमद मल्लाह जी बेहतरीन शायरी। अजबराणे रंग लाया, अजबराणे रंग लाया, वध रुपए खां रूप कयो, पाक कदमन ते किरण लाइ कलब मुंहिंजे कोप कयो। अजबराणे रंग लाया, वध रुपए खां रूप कयो, पाक कदमन ते किरण लाइ कलब मुंहिंजे कोप कयो। ओद ईदन में खिवाइण पर अजब आदत अजीबन, दोस्त मुंहिंजी दिल दुखाए मंझ दरिया हो धूप कयो। अजबराणे रंग लाया, वध रुपए खां रूप कयो, पाक कदमन ते किरण लाइ कलब मुंहिंजे कोप कयो। खुंभ चाड़े खूह ते धूपे धुअण कपड़ा गंदियूं, चाड़े खूह ते धूपे धुअन कपड़ा गंदियूं, दोस्त मुंहिंजे दिल दरी अॼु धाबड़े ते धूप कयो। अजबराणे रंग लाया, वध रुपए खां रूप कयो, पाक कदमन ते किरण लाइ कलब मुंहिंजे कोप कयो। कान कातियुनि ऐं कुहाड़ियुनि जा कपियल को पल जियनि, महब मोती मीछ हिक सां मौत मुंहिंजो ठोप कयो। अजबराणे रंग लाया, वध रुपए खां रूप कयो, पाक कदमन ते किरण लाइ कलब मुंहिंजे कोप कयो। कुर्ब जे काढे अॻियां कुल क़ैद कोठियो के बि कीन, दोस्त सारींदे संदम दिल लोह भॼी सभु लोप कयो। अजबराणे रंग लाया, वध रुपए खां रूप कयो, पाक कदमन ते किरण लाइ कलब मुंहिंजे कोप कयो। अर्क जिन जो अतर रूमी, घस घिटियूं जिन जा गुलाब, छा कुझु अहमद उन्हनि सां जो पुछो भिॼूं था छोप कयो। अजबराणे रंग लाया, वध रुपए खां रूप कयो, पाक कदमन ते किरण लाइ कलब मुंहिंजे कोप कयो।